सब आए के बाद सब बनही ना। फिर भी काकर फोन आथे? हेलो। ये कैसे इच्छा उठाथे यार, माँ कसम। हेलो, कोन बोलत हस? ते कोन हस रे? अरे, मैं गुरुजी बोलत हूँ भैया। हाँ, किरण से बात करना हे मोला। अच्छा, अच्छा, किरण से बात करबे? चल, चल, ठीक, हाँ। ये दे बेटी। किरण, ये दे नोनी कोन फोन करे। हेलो। हेलो, कैसे? ते वो दिन मैं मिले रहेंव, ते हरों। तोर नंबर ले हूँ ना, ते हरों। हाँ, हाँ, बता ना। मैं तो प्यार करथों, अउ आज कहूँ नहीं मिलबे ना, तो मैं तुम्हर घर में आत हूँ, घर में। मैं घर में आत हूँ, मैं कुछ नहीं जानों। बाबूजी, ये राशन सामान के लिस्ट हे, एला मंगा दे। अच्छा, हाँ, देख ले। हाँ, हाँ, हाँ। ए राजेश। हाँ बाबूजी। हाँ तो बेटा, राशन सामान के लिस्ट बना दे, ये बता, हैं? हाँ बाबू। बता। मैं आज ओकर से मिलहूँ। फोकट म मया नइ मिले रे टूरा, घर में आबे करके चर्चा रे। चर्चा चला के लगन मड़ा के छपा लुहूँ मैं परचा वो।